उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन। मनेंद्रगढ़ म भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन के समर्थन म स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह आशीर्वाद रैली म होइन शामिल अउ जनसभा ला करिन हवे संबोधन। प्रदेश में नगरीय निकाय और त्रिस्तरीय पंचायत चुनाव के प्रचार के पहला चरण में कल प्रचार अभियान समाप्त हो गिस हे। 11 फरवरी के होने वाला नगरीय निकाय चुनाव के मतदान के पहली प्रचार अभियान के अंतिम दिन भारतीय जनता पार्टी डहार ले मनेंद्रगढ़ नगर पालिका परिषद क्षेत्र में लगातार भाजपा के नेता मन के जनसभा और आशीर्वाद रैली के आयोजन करे गिस। यही कड़ी में आखिरी आशीर्वाद रैली और आम सभा के आयोजन मनेंद्रगढ़ मुख्यालय में करे गिस, जहां आम सभा ला संबोधित करते हुए प्रदेश के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह किहिन कि ये समय जैसे जनसमर्थन भाजपा के प्रत्याशी मन ला मिलत हे, ओखर से ये बात निश्चित हे कि काफी बड़े अंतर से भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन ला जीत हासिल होना निश्चित हे। ये कार्यक्रम में भाजपा के मनेंद्रगढ़ जिला इकाई के अध्यक्ष चंपा देवी पावले भी मौजूद रहिन हे। नगर पालिका परिषद मनेंद्रगढ़ से भाजपा अध्यक्ष पद के प्रत्याशी प्रतिमा सरजू यादव और भाजपा के प्रत्याशी मन ला ये आशीर्वाद रैली में वोट दे के प्रति स्वास्थ्य मंत्री ह जनता से अपील करिन। उनकर कहना रहिस हे कि जतका उत्साह ये प्रचार अभियान के दौरान देखे बर मिलिस हे, ओकर से पूरा जिला में भारतीय जनता पार्टी की जीत एकदम निश्चित नजर आवत हे। जनसैलाब देख सकते हैं, हजारों की संख्या में लोग स्वतः स्फूर्त यहाँ आए हुए हैं और भारतीय जनता पार्टी के प्रति जिस प्रकार दिल्ली में वहाँ की जनता ने कांग्रेस का सुपड़ा साफ कर दिया है, मनेंद्रगढ़ में भी हम पूरे 22 के 22 वार्ड पार्षद और अध्यक्ष का रिकॉर्ड मतों से पूरे 22 के 22 जीत रहे हैं। आप देख सकते हैं, जैसे दिल्ली में जीरो हुआ कांग्रेस का, वैसे यहाँ भी जीरो रहेगा। ये भीड़ है, केवल आम जनता की भीड़ नहीं थी, ये हमारे जांबाज कार्यकर्ताओं की भीड़ थी, शहर के प्रबुद्ध लोगों का भीड़ था, हमारे महतारी वंदन की ताकत का भीड़ था और हमारे माननीय विष्णुदेव साय जी की सरकार के जो महतारी वंदन योजना है, उसको देखते हुए शहर के सभी महिलाओं ने भारतीय जनता पार्टी को वोट देने का निर्णय लिया। ये कार्यक्रम में भारतीय जनता पार्टी के जिला इकाई के अलावा ग्रामीण क्षेत्र के कार्यकर्ता मन भी बड़ी संख्या में मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सूरजपुर जिला म नगरीय निकाय चुनाव के निष्पक्ष संचालन बर जनता मन ला भरोसा देवाय के सेती पुलिस डहार ले निकाले गिस मार्च पास्ट। प्रदेश में नगरीय निकाय चुनाव ला शांतिपूर्ण और निष्पक्ष तरीके से संपन्न कराए के उद्देश्य से सूरजपुर जिला मुख्यालय में डीआईजी एसएसपी प्रशांत ठाकुर के निर्देशन में सुरक्षा व्यवस्था ला मजबूत करे और आम जनता में विश्वास जगाए के उद्देश्य से नगर पालिका और नगर पंचायत क्षेत्र में पुलिस डहार ले फ्लैग मार्च के आयोजन करे गिस। जिला मुख्यालय में सीएसपी एसएस पैकरा के नेतृत्व में थाना सूरजपुर से फ्लैग मार्च निकाले गिस, जेमे एसडीओ पुलिस अभिषेक पैकरा, डीएसपी अनूप एक्का, थाना प्रभारी सूरजपुर विमलेश दुबे, विश्रामपुर थाना प्रभारी अलरिक लकड़ा और पुलिस लाइन के बल के लोगन मन भी मौजूद रहिन हे। पैदल पेट्रोलिंग के जरिए पुलिस बल के जवान मन शहर के प्रमुख इलाका में भ्रमण करते हुए आम जनता ला आश्वस्त करिन कि मन निर्भीक और निडर होकर के मतदान करें और अपन मताधिकार के प्रयोग करें, जेकर से लोकतंत्र ला मजबूत बनाए में उनकर योगदान हो सके। सूरजपुर थाना से प्रभारी मंत्री, रिपीट, ये फ्लैग मार्च थाना सूरजपुर से शुरू होकर के पार्क रोड, भैयाथान, मनेंद्रगढ़ रोड सहित सभी वार्ड में गुजरे के बाद एसईसीएल कॉलोनी में भी गुजरिस, जहां से थाना मुख्यालय में संपन्न होइस। ए दौरान एसडीओ पुलिस प्रतापपुर सौरभ उइके, एसडीएम ललिता भगत के नेतृत्व में भी प्रतापपुर से एक अलग फ्लैग मार्च निकाले गिस, जेकर से जनता के मन में ये चुनाव के प्रति विश्वास के वातावरण पैदा करे जा सके। पुलिस डहार ले अपील करे गिस कि जो भी व्यक्ति संदिग्ध हालत में पाए जाही या निर्वाचन कार्य ला बाधित करे के कोशिश करही, ओकर खिलाफ कड़ा कानूनी कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के कुसमी सहित आसपास क्षेत्र में तहसीलदार अउ वरिष्ठ पुलिस अधिकारी मन ह मतदान केंद्र के करिन हवे निरीक्षण अउ जरूरी व्यवस्था बर दीन हवे दिशा निर्देश। बलरामपुर जिला में नगरीय निकाय चुनाव ला शांतिपूर्ण ढंग से संपन्न कराए के उद्देश्य से यहाँ के अधिकारी मन अलग-अलग कस्बाई और ग्रामीण क्षेत्र में मतदान केंद्र के निरीक्षण करिन। ये मौके में कुसमी में एसडीओ पुलिस और तहसीलदार तथा जनपद पंचायत के सीएमओ सहित कुसमी नगर पंचायत के पोलिंग बूथ में भी वहां मौजूद अधिकारी मन लगातार निरीक्षण करिन। यहाँ मतदान दल के कर्मचारी मन ला आश्वस्त करे गे कि ओमन ला सभी प्रकार के बुनियादी सुविधा, जेमे पिए के पानी, छांव, शौचालय जैसी व्यवस्था शामिल हे, ओकर पूरा इंतजाम यहाँ करे गे हे। यदि कहीं कोई कमी हे, तो ओकर जानकारी दिए के बाद ओला भी तत्काल दुरुस्त करे जाही। इस संबंध में तहसीलदार और एसडीओ पुलिस के कहना रहिस हे कि जहां कहीं भी दूरस्थ अंचल के मतदान केंद्र में यदि कोई मतदान दल के कर्मचारी ला कोई विशेष प्रकार के समस्या हे या कोई जरूरत हे, ओकर जानकारी भी स्थानीय अधिकारी के माध्यम से पहुंचाया जाए, ताकि ओला भी वहां तत्काल ठीक करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा म श्रीमद् भागवत ज्ञान सप्ताह के तहत रुक्मणी विवाह के प्रसंग म भक्त मन होइन शामिल अउ झांकी के घलो प्रस्तुति करे गे हवे। खरोरा के नजदीकी ग्राम पंचायत केसला के सिंघा दुरिहा चौक में मंदिर प्रांगण में श्रीमद् भागवत कथा पुराण यज्ञ में बड़ संख्या में श्रद्धालु मन लगातार हर दिन शामिल होवत हे। संगीतमय भागवत महापुराण ज्ञान यज्ञ सप्ताह के सातवां दिन कथावाचिका भागवत मर्मज्ञ श्रद्धा दीदी सोनम तिवारी ह कथा प्रसंग में पवित्र व्यास गद्दी से श्रीकृष्ण मथुरा गमन, उद्धव चरित्र, रुक्मिणी विवाह जैसे प्रसंग के भावपूर्ण वर्णन करिन। कथा पीठ व्यासपीठ से साध्वी सोनम तिवारी के कहना रहिस हे कि हमर मन ही मथुरा हे, तन ही गोकुल हे। यदि भगवान ला पाना चाहत हे कोई व्यक्ति, तो ओला अपन मन ला मथुरा बनाए के जरूरत हे। जब मन ह पवित्र हो जाथे, तो ओह मथुरा बन जाथे। एक कार्यक्रम के दौरान कलाकार मंडली डहार ले कृष्ण रुक्मिणी विवाह से जुड़े झांकी भी प्रस्तुत करे गिस, जेला देख के पूरा पंडाल कृष्ण के जयकारा से गुंजायमान हो गे रिहिस हे। संगे संग भजन के सुर में भी श्रोता मन लगातार शामिल रहिन। कथा व्यास ह किहिन कि भगवान ऊपर अटूट विश्वास होना चाहिए, तभे भगवान अपन कर्म के फल देथे। ये मौका में श्री कृष्ण रुक्मिणी वेश धारण किए हुए बाल कलाकार मन के ऊपर पुष्प वर्षा करके ओमन से लोगन मन आशीर्वाद भी प्राप्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फिर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।